प्यारे भक्तों, मंगलवार का दिन हनुमान जी को समर्पित है और आज का यह दिन इसलिए भी खास है क्योंकि आज हम आपको संकट मोचन हनुमान जी का एक ऐसा अद्भुत मंत्र सुनाने वाले हैं जिससे आप जीवन की हर समस्या आज मंगलवार के दिन दूर हो जाएगी। यदि आप हनुमान जी पर विश्वास करते हैं तो केवल 108 बार पूर्ण श्रद्धा पूर्वक इस मंत्र का जाप करें। जब आप इस मंत्र का आज के दिन 108 बार जाप करेंगे तो आपकी हर मनोकामना पूर्ण होगी। हर प्रकार की सुख शांति वैभव आपके परिवार में सदैव बना रहेगा। पैसे की कोई भी समस्या आपके जीवन पर नहीं आएगी। यदि किसी कारण से आपको ऐसा लगे कि मंत्र का जाप करने में आप असमर्थ हैं तो भी घबराने की आवश्यकता नहीं है। केवल इस मंत्र को अपने मोबाइल में चलाकर आज के दिन 108 बार श्रवण करें। ऐसा करने से भी आपको वही लाभ की प्राप्ति होगी जो मंत्र का जाप करने से मिलती है। तो चलिए प्यारे भक्तों, हम मंत्र की शुरुआत करते हैं। रुद्र रूपम राम भक्तम केसरी नंदन नमामि नमामि। शिव रूपम ध्यानम मग्नम अंजनी पुत्रम नमामि नमामि। रुद्र रूपम राम भक्तम केसरी नंदन नमामि नमामि। शिव रूपम ध्यानम मग्नम अंजनी पुत्रम नमामि नमामि। रुद्र रूपम राम भक्तम केसरी नंदन नमामि नमामि। शिव रूपम ध्यानम मग्नम अंजनी पुत्रम नमामि नमामि। रुद्र रूपम राम भक्तम केसरी नंदन नमामि नमामि। शिव रूपम ध्यानम मग्नम अंजनी पुत्रम नमामि नमामि। रुद्र रूपम राम भक्तम केसरी नंदन नमामि नमामि। शिव रूपम ध्यानम मग्नम अंजनी पुत्रम नमामि नमामि। रुद्र रूपम राम भक्तम केसरी नंदन नमामि नमामि। शिव रूपम ध्यानम मग्नम अंजनी पुत्रम नमामि नमामि। रुद्र रूपम राम भक्तम केसरी नंदन नमामि नमामि। शिव रूपम ध्यानम मग्नम अंजनी पुत्रम नमामि नमामि। रुद्र रूपम राम भक्तम केसरी नंदन नमामि नमामि। शिव रूपम ध्यानम मग्नम अंजनी पुत्रम नमामि नमामि। रुद्र रूपम राम भक्तम केसरी नंदन नमामि नमामि। शिव रूपम ध्यानम मग्नम अंजनी पुत्रम नमामि नमामि। रुद्र रूपम राम भक्तम केसरी नंदन नमामि नमामि। शिव रूपम ध्यानम मग्नम अंजनी पुत्रम नमामि नमामि। रुद्र रूपम राम भक्तम केसरी नंदन नमामि नमामि। शिव रूपम ध्यानम मग्नम अंजनी पुत्रम नमामि नमामि। रुद्र रूपम राम भक्तम केसरी नंदन नमामि नमामि। शिव रूपम ध्यानम मग्नम अंजनी पुत्रम नमामि नमामि। रुद्र रूपम राम भक्तम केसरी नंदन नमामि नमामि। शिव रूपम ध्यानम मग्नम अंजनी पुत्रम नमामि नमामि।
रुद्ररूपं रामभक्तं केसरीनन्दनं नमामि नमामि। शिवरूपं ध्यानं मग्नम् अंजनीपुत्रं नमामि नमामि। रुद्ररूपं रामभक्तं केसरीनन्दनं नमामि नमामि। शिवरूपं ध्यानं मग्नम् अंजनीपुत्रं नमामि नमामि। रुद्ररूपं रामभक्तं केसरीनन्दनं नमामि नमामि। शिवरूपं ध्यानं मग्नम् अंजनीपुत्रं नमामि नमामि। रुद्ररूपं रामभक्तं केसरीनन्दनं नमामि नमामि। शिवरूपं ध्यानं मग्नम् अंजनीपुत्रं नमामि नमामि। रुद्ररूपं रामभक्तं केसरीनन्दनं नमामि नमामि। शिवरूपं ध्यानं मग्नम् अंजनीपुत्रं नमामि नमामि। रुद्ररूपं रामभक्तं केसरीनन्दनं नमामि नमामि। शिवरूपं ध्यानं मग्नम् अंजनीपुत्रं नमामि नमामि। रुद्ररूपं रामभक्तं केसरीनन्दनं नमामि नमामि। शिवरूपं ध्यानं मग्नम् अंजनीपुत्रं नमामि नमामि। रुद्ररूपं रामभक्तं केसरीनन्दनं नमामि नमामि। शिवरूपं ध्यानं मग्नम् अंजनीपुत्रं नमामि नमामि। रुद्ररूपं रामभक्तं केसरीनन्दनं नमामि नमामि। शिवरूपं ध्यानं मग्नम् अंजनीपुत्रं नमामि नमामि। रुद्ररूपं रामभक्तं केसरीनन्दनं नमामि नमामि। शिवरूपं ध्यानं मग्नम् अंजनीपुत्रं नमामि नमामि। रुद्ररूपं रामभक्तं केसरीनन्दनं नमामि नमामि। शिवरूपं ध्यानं मग्नम् अंजनीपुत्रं नमामि नमामि। रुद्ररूपं रामभक्तं केसरीनन्दनं नमामि नमामि। शिवरूपं ध्यानं मग्नम् अंजनीपुत्रं नमामि नमामि। रुद्ररूपं रामभक्तं केसरीनन्दनं नमामि नमामि। शिवरूपं ध्यानं मग्नम् अंजनीपुत्रं नमामि नमामि। रुद्ररूपं रामभक्तं केसरीनन्दनं नमामि नमामि। शिवरूपं ध्यानं मग्नम् अंजनीपुत्रं नमामि नमामि। रुद्ररूपं रामभक्तं केसरीनन्दनं नमामि नमामि। शिवरूपं ध्यानं मग्नम् अंजनीपुत्रं नमामि नमामि। रुद्ररूपं रामभक्तं केसरीनन्दनं नमामि नमामि। शिवरूपं ध्यानं मग्नम् अंजनीपुत्रं नमामि नमामि। रुद्ररूपं रामभक्तं केसरीनन्दनं नमामि नमामि। शिवरूपं ध्यानं मग्नम् अंजनीपुत्रं नमामि नमामि। रुद्ररूपं रामभक्तं केसरीनन्दनं नमामि नमामि। शिवरूपं ध्यानं मग्नम् अंजनीपुत्रं नमामि नमामि। रुद्ररूपं रामभक्तं केसरीनन्दनं नमामि नमामि। शिवरूपं ध्यानं मग्नम् अंजनीपुत्रं नमामि नमामि।
रुद्ररूपं रामभक्तं केसरीनन्दनं नमामि नमामि। शिवरूपं ध्यानं मग्नम् अञ्जनीपुत्रं नमामि नमामि। रुद्ररूपं रामभक्तं केसरीनन्दनं नमामि नमामि। शिवरूपं ध्यानं मग्नम् अञ्जनीपुत्रं नमामि नमामि। रुद्ररूपं रामभक्तं केसरीनन्दनं नमामि नमामि। शिवरूपं ध्यानं मग्नम् अञ्जनीपुत्रं नमामि नमामि। रुद्ररूपं रामभक्तं केसरीनन्दनं नमामि नमामि। शिवरूपं ध्यानं मग्नम् अञ्जनीपुत्रं नमामि नमामि। रुद्ररूपं रामभक्तं केसरीनन्दनं नमामि नमामि। शिवरूपं ध्यानं मग्नम् अञ्जनीपुत्रं नमामि नमामि। रुद्ररूपं रामभक्तं केसरीनन्दनं नमामि नमामि। शिवरूपं ध्यानं मग्नम् अञ्जनीपुत्रं नमामि नमामि। रुद्ररूपं रामभक्तं केसरीनन्दनं नमामि नमामि। शिवरूपं ध्यानं मग्नम् अञ्जनीपुत्रं नमामि नमामि। रुद्ररूपं रामभक्तं केसरीनन्दनं नमामि नमामि। शिवरूपं ध्यानं मग्नम् अञ्जनीपुत्रं नमामि नमामि। रुद्ररूपं रामभक्तं केसरीनन्दनं नमामि नमामि। शिवरूपं ध्यानं मग्नम् अञ्जनीपुत्रं नमामि नमामि। रुद्ररूपं रामभक्तं केसरीनन्दनं नमामि नमामि। शिवरूपं ध्यानं मग्नम् अञ्जनीपुत्रं नमामि नमामि। रुद्ररूपं रामभक्तं केसरीनन्दनं नमामि नमामि। शिवरूपं ध्यानं मग्नम् अञ्जनीपुत्रं नमामि नमामि। रुद्ररूपं रामभक्तं केसरीनन्दनं नमामि नमामि। शिवरूपं ध्यानं मग्नम् अञ्जनीपुत्रं नमामि नमामि। रुद्ररूपं रामभक्तं केसरीनन्दनं नमामि नमामि। शिवरूपं ध्यानं मग्नम् अञ्जनीपुत्रं नमामि नमामि। रुद्ररूपं रामभक्तं केसरीनन्दनं नमामि नमामि। शिवरूपं ध्यानं मग्नम् अञ्जनीपुत्रं नमामि नमामि। रुद्ररूपं रामभक्तं केसरीनन्दनं नमामि नमामि। शिवरूपं ध्यानं मग्नम् अञ्जनीपुत्रं नमामि नमामि। रुद्ररूपं रामभक्तं केसरीनन्दनं नमामि नमामि। शिवरूपं ध्यानं मग्नम् अञ्जनीपुत्रं नमामि नमामि। रुद्ररूपं रामभक्तं केसरीनन्दनं नमामि नमामि। शिवरूपं ध्यानं मग्नम् अञ्जनीपुत्रं नमामि नमामि। रुद्ररूपं रामभक्तं केसरीनन्दनं नमामि नमामि। शिवरूपं ध्यानं मग्नम् अञ्जनीपुत्रं नमामि नमामि। रुद्ररूपं रामभक्तं केसरीनन्दनं नमामि नमामि। शिवरूपं ध्यानं मग्नम् अञ्जनीपुत्रं नमामि नमामि।
रुद्ररूपं रामभक्तं केसरीनन्दनं नमामि नमामि। शिवरूपं ध्यानं मग्नम् अञ्जनीपुत्रं नमामि नमामि। रुद्ररूपं रामभक्तं केसरीनन्दनं नमामि नमामि। शिवरूपं ध्यानं मग्नम् अञ्जनीपुत्रं नमामि नमामि। रुद्ररूपं रामभक्तं केसरीनन्दनं नमामि नमामि। शिवरूपं ध्यानं मग्नम् अञ्जनीपुत्रं नमामि नमामि। रुद्ररूपं रामभक्तं केसरीनन्दनं नमामि नमामि। शिवरूपं ध्यानं मग्नम् अञ्जनीपुत्रं नमामि नमामि। रुद्ररूपं रामभक्तं केसरीनन्दनं नमामि नमामि। शिवरूपं ध्यानं मग्नम् अञ्जनीपुत्रं नमामि नमामि। रुद्ररूपं रामभक्तं केसरीनन्दनं नमामि नमामि। शिवरूपं ध्यानं मग्नम् अञ्जनीपुत्रं नमामि नमामि। रुद्ररूपं रामभक्तं केसरीनन्दनं नमामि नमामि। शिवरूपं ध्यानं मग्नम् अञ्जनीपुत्रं नमामि नमामि। रुद्ररूपं रामभक्तं केसरीनन्दनं नमामि नमामि। शिवरूपं ध्यानं मग्नम् अञ्जनीपुत्रं नमामि नमामि। रुद्ररूपं रामभक्तं केसरीनन्दनं नमामि नमामि। शिवरूपं ध्यानं मग्नम् अञ्जनीपुत्रं नमामि नमामि। रुद्ररूपं रामभक्तं केसरीनन्दनं नमामि नमामि। शिवरूपं ध्यानं मग्नम् अञ्जनीपुत्रं नमामि नमामि। रुद्ररूपं रामभक्तं केसरीनन्दनं नमामि नमामि। शिवरूपं ध्यानं मग्नम् अञ्जनीपुत्रं नमामि नमामि। रुद्ररूपं रामभक्तं केसरीनन्दनं नमामि नमामि। शिवरूपं ध्यानं मग्नम् अञ्जनीपुत्रं नमामि नमामि। रुद्ररूपं रामभक्तं केसरीनन्दनं नमामि नमामि। शिवरूपं ध्यानं मग्नम् अञ्जनीपुत्रं नमामि नमामि। रुद्ररूपं रामभक्तं केसरीनन्दनं नमामि नमामि। शिवरूपं ध्यानं मग्नम् अञ्जनीपुत्रं नमामि नमामि। रुद्ररूपं रामभक्तं केसरीनन्दनं नमामि नमामि। शिवरूपं ध्यानं मग्नम् अञ्जनीपुत्रं नमामि नमामि। रुद्ररूपं रामभक्तं केसरीनन्दनं नमामि नमामि। शिवरूपं ध्यानं मग्नम् अञ्जनीपुत्रं नमामि नमामि। रुद्ररूपं रामभक्तं केसरीनन्दनं नमामि नमामि। शिवरूपं ध्यानं मग्नम् अञ्जनीपुत्रं नमामि नमामि। रुद्ररूपं रामभक्तं केसरीनन्दनं नमामि नमामि। शिवरूपं ध्यानं मग्नम् अञ्जनीपुत्रं नमामि नमामि। रुद्ररूपं रामभक्तं केसरीनन्दनं नमामि नमामि। शिवरूपं ध्यानं मग्नम् अञ्जनीपुत्रं नमामि नमामि।
रुद्ररूपं रामभक्तं केसरीनन्दनं नमामि नमामि। शिवरूपं ध्यानं मग्नम् अञ्जनीपुत्रं नमामि नमामि। रुद्ररूपं रामभक्तं केसरीनन्दनं नमामि नमामि। शिवरूपं ध्यानं मग्नम् अञ्जनीपुत्रं नमामि नमामि। रुद्ररूपं रामभक्तं केसरीनन्दनं नमामि नमामि। शिवरूपं ध्यानं मग्नम् अञ्जनीपुत्रं नमामि नमामि। रुद्ररूपं रामभक्तं केसरीनन्दनं नमामि नमामि। शिवरूपं ध्यानं मग्नम् अञ्जनीपुत्रं नमामि नमामि। रुद्ररूपं रामभक्तं केसरीनन्दनं नमामि नमामि। शिवरूपं ध्यानं मग्नम् अञ्जनीपुत्रं नमामि नमामि। रुद्ररूपं रामभक्तं केसरीनन्दनं नमामि नमामि। शिवरूपं ध्यानं मग्नम् अञ्जनीपुत्रं नमामि नमामि। रुद्ररूपं रामभक्तं केसरीनन्दनं नमामि नमामि। शिवरूपं ध्यानं मग्नम् अञ्जनीपुत्रं नमामि नमामि। रुद्ररूपं रामभक्तं केसरीनन्दनं नमामि नमामि। शिवरूपं ध्यानं मग्नम् अञ्जनीपुत्रं नमामि नमामि। रुद्ररूपं रामभक्तं केसरीनन्दनं नमामि नमामि। शिवरूपं ध्यानं मग्नम् अञ्जनीपुत्रं नमामि नमामि। रुद्ररूपं रामभक्तं केसरीनन्दनं नमामि नमामि। शिवरूपं ध्यानं मग्नम् अञ्जनीपुत्रं नमामि नमामि। रुद्ररूपं रामभक्तं केसरीनन्दनं नमामि नमामि। शिवरूपं ध्यानं मग्नम् अञ्जनीपुत्रं नमामि नमामि। रुद्ररूपं रामभक्तं केसरीनन्दनं नमामि नमामि। शिवरूपं ध्यानं मग्नम् अञ्जनीपुत्रं नमामि नमामि। रुद्ररूपं रामभक्तं केसरीनन्दनं नमामि नमामि। शिवरूपं ध्यानं मग्नम् अञ्जनीपुत्रं नमामि नमामि। रुद्ररूपं रामभक्तं केसरीनन्दनं नमामि नमामि। शिवरूपं ध्यानं मग्नम् अञ्जनीपुत्रं नमामि नमामि। रुद्ररूपं रामभक्तं केसरीनन्दनं नमामि नमामि। शिवरूपं ध्यानं मग्नम् अञ्जनीपुत्रं नमामि नमामि। रुद्ररूपं रामभक्तं केसरीनन्दनं नमामि नमामि। शिवरूपं ध्यानं मग्नम् अञ्जनीपुत्रं नमामि नमामि। रुद्ररूपं रामभक्तं केसरीनन्दनं नमामि नमामि। शिवरूपं ध्यानं मग्नम् अञ्जनीपुत्रं नमामि नमामि। रुद्ररूपं रामभक्तं केसरीनन्दनं नमामि नमामि। शिवरूपं ध्यानं मग्नम् अञ्जनीपुत्रं नमामि नमामि। रुद्ररूपं रामभक्तं केसरीनन्दनं नमामि नमामि। शिवरूपं ध्यानं मग्नम्
अंजनीपुत्रं नमामि नमामि। रुद्ररूपं रामभक्तं केसरीनन्दनं नमामि नमामि। शिवरूपं ध्यानं मग्नं अंजनीपुत्रं नमामि नमामि। रुद्ररूपं रामभक्तं केसरीनन्दनं नमामि नमामि। शिवरूपं ध्यानं मग्नं अंजनीपुत्रं नमामि नमामि। रुद्ररूपं रामभक्तं केसरीनन्दनं नमामि नमामि। शिवरूपं ध्यानं मग्नं अंजनीपुत्रं नमामि नमामि। रुद्ररूपं रामभक्तं केसरीनन्दनं नमामि नमामि। शिवरूपं ध्यानं मग्नं अंजनीपुत्रं नमामि नमामि। रुद्ररूपं रामभक्तं केसरीनन्दनं नमामि नमामि। शिवरूपं ध्यानं मग्नं अंजनीपुत्रं नमामि नमामि। रुद्ररूपं रामभक्तं केसरीनन्दनं नमामि नमामि। शिवरूपं ध्यानं मग्नं अंजनीपुत्रं नमामि नमामि। रुद्ररूपं रामभक्तं केसरीनन्दनं नमामि नमामि। शिवरूपं ध्यानं मग्नं अंजनीपुत्रं नमामि नमामि। रुद्ररूपं रामभक्तं केसरीनन्दनं नमामि नमामि। शिवरूपं ध्यानं मग्नं अंजनीपुत्रं नमामि नमामि। रुद्ररूपं रामभक्तं केसरीनन्दनं नमामि नमामि। शिवरूपं ध्यानं मग्नं अंजनीपुत्रं नमामि नमामि। रुद्ररूपं रामभक्तं केसरीनन्दनं नमामि नमामि। शिवरूपं ध्यानं मग्नं अंजनीपुत्रं नमामि नमामि। रुद्ररूपं रामभक्तं केसरीनन्दनं नमामि नमामि। शिवरूपं ध्यानं मग्नं अंजनीपुत्रं नमामि नमामि। रुद्ररूपं रामभक्तं केसरीनन्दनं नमामि नमामि। शिवरूपं ध्यानं मग्नं अंजनीपुत्रं नमामि नमामि। रुद्ररूपं रामभक्तं केसरीनन्दनं नमामि नमामि। शिवरूपं ध्यानं मग्नं अंजनीपुत्रं नमामि नमामि। रुद्ररूपं रामभक्तं केसरीनन्दनं नमामि नमामि। शिवरूपं ध्यानं मग्नं अंजनीपुत्रं नमामि नमामि। रुद्ररूपं रामभक्तं केसरीनन्दनं नमामि नमामि। शिवरूपं ध्यानं मग्नं अंजनीपुत्रं नमामि नमामि। रुद्ररूपं रामभक्तं केसरीनन्दनं नमामि नमामि। शिवरूपं ध्यानं मग्नं अंजनीपुत्रं नमामि नमामि। रुद्ररूपं रामभक्तं केसरीनन्दनं नमामि नमामि। शिवरूपं ध्यानं मग्नं अंजनीपुत्रं नमामि नमामि। रुद्ररूपं रामभक्तं केसरीनन्दनं नमामि नमामि। शिवरूपं ध्यानं मग्नं अंजनीपुत्रं नमामि नमामि। रुद्ररूपं रामभक्तं केसरीनन्दनं नमामि नमामि।
शिवरूपं ध्यानं मग्नम् अंजनीपुत्रं नमामि नमामि।